जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, अभी जो है अपन ब्लॉग के शुरुआत करत हूँ, ओला मैं हा शाम से करत हूँ। तो चलो फिर आज के हमर ब्लॉग वीडियो म का का हे तेला जाने के लिए आप मन हमर ब्लॉग वीडियो म बने रहो। फटाक से आज के ब्लॉग के हमन शुरुआत करथन। तो अब मैं आ गे हूँ किचन म काम करे के लिए, काबर कि शाम हो गे। तो मैं चाय पानी बना के दे डले हूँ मम्मी मन ला, ओकर बाद आ गे हूँ किचन म खाना बनाए के लिए। तो ऐसे तो मैं खाना बना ले हूँ, है ना, और सब्जी का बना हूँ तो वो आप मन ला दिखात हूँ। तो ये हरे हमर सब्जी, तो का सब्जी बनात हूँ, वो बता देत हूँ आप मन ला। त बनात हूँ आलू और सेमी के सब्जी, त ये थोड़ा डबकत हे, त एला रख दे हूँ। और ये तरफ बन गे हे हमर चावल और दूध भी उबाल डले हूँ, है ना। अब ये तरफ रखे हूँ गरम पानी, काबर कि मम्मी हमर गरम पानी ही पीथे, है ना। और ओकर बाद ये दाल। त मोर खाना पीना तो बन के तैयार हो चुके हे और लगभग 8:30 भी बज चुके हे। त मम्मी पापा ला दूहूँ खाना, करके खाना खाए के टाइम हो गे। और जैसे कि मम्मी पापा मन आथे साथ में, मतलब मम्मी और पापा दोनों झन एक साथ आथे, त ओमन ला खाना दे देथों। ओकर बाद में फिर हम दोनों झन खाथन, इसने एक एक करके खाथन, काबर कि दुकान भी देखना रथे और हमर दुकान थोड़ा रात तक चालू रथे, मतलब कि 10 बजे तक। ओकर बाद तहाने हमन बढ़ा देथन दुकान ला। तो अभी खाना दे के टाइम हो गे हवय, तो चलो फिर दे देथन मम्मी पापा ला खाना। हमर वीडियो में बने रहा संगवारी हो। तो संगवारी हो, मम्मी पापा मन आ गे हे और मम्मी पापा ला खाना दे डले हों। तो एक तरफ पापा बैठ के खात हे टेबल में, और एक तरफ हमर मम्मी खात हे। का सब्जी खात हस मम्मी? सेमी, आलू, दाल, पापड़। हाँ, ना। तो मम्मी पापा ला चलो फिर खाना खान देथन। तब मम्मी पापा तो खाना खा के चले गे हे दुकान। अब फिर खाबो अब हमन खाना, काबर कि मम्मी पापा के खाना खाए के बाद, ओमन दुकान जाए के बाद म हमन खाथन। पतिदेव ह आथे, अभी अतना समय आथे, मतलब कि 9 बजे आथे, है ना। तो फिर ओ आथे, हाथ पैर धोथे, ओकर बाद में फिर हमन खाना खाए बर बैठथन। तो अभी चलो पतिदेव आ गे हवय, हाथ पैर अपन धोवत हे, है ना, अभी दुकान से आए हे करके। तो चलो फिर हमन खाना खाए बर, मतलब मैं हा दुकान बोल दूँ, मैं हा आ गे हूँ किचन में खाना निकालने के लिए। तो देखो कढ़ाई रखा है वहाँ पे, मोला तलना है पापड़, काबर कि मम्मी पापा के लिए तल डले रहे हूँ, पर अभी हमर मन के लिए नहीं तले रहे हूँ, काबर कि थोड़ा टाइम के बाद में खाथन हमन ना, तो नरम हो जाथे पापड़ ह, तो फिर अच्छा नहीं लगे, थोड़ा क्रंची रथे तो फिर अच्छा लगथे। तो चलो फिर पापड़ ला तल लेथन। वो तेल ला थोड़ा से ले हूँ, काबर कि मोला दो ठो बस पापड़ ला तलना है करके, और कढ़ाई ला मैं गरम करे के लिए रख चुके हूँ। और ये हरे पापड़ जेला मैं हा तलने वाला हूँ, है ना। लेवल पापड़ हरे, घर में बनाए वाला तो नो हरे, हाँ, है ना। तो चलो फिर एक कढ़ाई ला गरम हो जी, ओकर बाद में फिर पापड़ ला तलथन। तो अब तेल हो चुके हे गरम, तो चलो फिर पापड़ ला डाल देथन तले के लिए। ऐसे दबा देबे ना, तो सब साइड से काथे, अइसन में एके साइड होके रही जाथे, है ना। तो फिर सब साइड कर लेथों, थोड़ा लाल के होत ले सेकबे ना पापड़ ला, तो अच्छा लगथे। अइसन में अच्छा ले, उतना क्रंची नहीं लगे, एकदम सफेद के होबे सेकबे त। ऐसे सबके पसंद अलग-अलग रथे, है ना। का कोई ला लाल पसंद रथे, तो कोई ला थोड़ा सफेद टाइप में। तो पतिदेव में हमन थोड़ा लाल के होत ले खाथन, तो थोड़ा लाल के होत ले सेकत हूँ मैं हा। तो संगवारी हो, मैं तो खाना खाए के लिए बैठ चुके हूँ, पर पतिदेव अभी नहीं बैठे और का करत हे ना, तहू ला आप मन ला दिखात हूँ, ठीक है। तो हमर मन के खाना परसा चुके हे और देखो ये ह परसत हे अपन दाल ला, काबर कि एकर थाली में ना मैं दाल पहली से ही नहीं डाले रहूँ, अपन हिसाब से डालथे ह। और वो रहे आलू और सेमी के सब्जी, दिखा। ये लो। तो ये देखो आलू और सेमी के सब्जी और ये रहे पापड़। तो ये देखो, एकरे से सुन लो ये का बोलत हे। तो संगवारी हो, ये सब्जी मोला बिल्कुल भी पसंद नहीं है, नहीं पता, लेकिन तो खाए बर तो पड़ी। अतना टेस्टी सब्जी बनात हूँ, कार पसंद नहीं रहे। लेकिन ये सब्जी मोला पसंद नहीं है ना। एला खट्टा भाजी दे दे, करमत्ता भाजी दे दे। अभी गर्मी के दिन में आने वाला है मोर पसंदीदा सब्जी मन हा अभी आही, जैसे खट्टा भाजी हो गई, करमत्ता भाजी हो गई, यही मन ला खाथों मैं। अब कुछ नहीं मिले ना तो अंडा भुंजल भूंज के दे दे। अंडा। अब मैं बनाता हूँ अंडा भुंजिया, जबरदस्त लगथे, एहू खाते रह जाते। लेकिन करना मत खा। मोर सही बतात हूँ, मोर शादी के बाद से ना मात्र एक दो बार ही बनाया होही, है ना, ओकर बाद नहीं बनाया है। का बोलथे, ते बनाथस ना, वो ज़्यादा टेस्टी लगथे, ओकर कारण मैं नहीं बनाऊँ, ऐसे करके बोलथे। बहुत दुष्ट प्राणी है यहाँ। पर हाँ, अगर जो मोला खाए के इच्छा रहिथे ना, तो ओ मोर पसंद के ओला बना देथे, पर अपन खाए के इच्छा रहिथे, ओला मोर से बनवाथे, जस्ट अपोजिट हे ये हा। अउ अभी देखत हे टीवी, वो का देखत हे बता देथंव, सीरियल देखथे टूरा होके। त लड़का मन का सीरियल नहीं देख सके वो? ये कौन सा जगह लिखा है? पुष्पा राज, यही देखते हैं लड़के लोग। हाँ, होते हैं। पुष्पी राज, झुकेगा नहीं, एला देखथस, है नहीं? झुकेगा नहीं, अभी सीधे खाना खाएगा। अच्छा, खाना खाएगा, झुक के ही खाना खाएगा। तो चलो संगवारी हो, एकर तो हंसी मजाक चलते रही, खा लेथन खाना, खाना परसा गे हेवे, है ना। एकरे वेट करत रहे हों मैं, खाना परस डले रहे हों, पर आए नहीं रहिसे। पहली से परस दे कर बोलथे, ओकर पहली से परस तो ठंडा होए के बाद में खाथे। तो चलो फिर खाना खा लेथन हमन हा। तो संगवारी हो, अभी लगभग रात के 10 बज चुके हे, है ना, अउ खाना पीना भी हो चुके हे। ओकर बाद में ना, आप मन ला बता देना चाहत हों कि मम्मी मन ह आज गे रहिसे, रायपुर गे रहिसे, कुछ शॉपिंग करे के लिए गे रहिसे, काबर कि मम्मी मन ला कल जाना रहिसे कवर्धा, है ना। तो ओकर कारण मम्मी मन सोचिस हे कुछ शादी में जात मम्मी मन ह, तो ओमन सोचिस हे कि कुछ शॉपिंग करके आ जान अइसे करके। अउ वैसे भी शादी मन में जाबे त फिर थोड़ा बहुत शॉपिंग करना जरूरी रहिथे, मतलब कुछ कुछ सामान मन खंगिच रहिथे, कतनो सामान रही तभो ले, है ना। तो ओकर कारण मम्मी मन शॉपिंग करे बर गे रहिसे, तो फिर मम्मी पापा मन का लाए हे अउ मोर लिए का लाए हे, उहू ला आप मन ला दिखात हों। तो ये लाए हे पापा हा, सबसे पहले तो आप मन ला दिखा देत हों, ये हरे पापा के चप्पल, है ना। तो चलो दिखात हों। तो ये देखो, ये हरे हमर पापा के चप्पल, बहुत सुंदर कलर हे एकरो, कलर ह मस्त ब्राउन कलर में हे और नया डिजाइन भी हे और नया फैशन भी हे। मस्त, पापा चॉइस से भी बहुत अच्छा हे, अच्छा चॉइस करथे पापा ह। और मस्त हे, देखो ये पीछे के साइड, ये हरे आगे के साइड। तो ओती ले पति देव हमन ला देख के हंसात हे, ते वीडियो बनावत हस अइसे करके हंसात हे। ओकरे कारण ओकरे साइड में देखे बर लगे रहे। तो ए रहे पापा के चप्पल, जे बहुत ही सुंदर हे, बहुत ही अच्छा डिजाइन हे और नया डिजाइन में हवय, है ना। तो गाँव जाए के लिए अइसे तो जूता हेवे पापा के पास, जूता पहिनथे, पर ए दरी सोचिस हे कि ना कि ए दरी चप्पल पहिन लव, थोड़ा अच्छा लगही अइसे करके। जूता पहिनत पहिनत बोरिया गे हूँ अइसे करके पापा हा, तो फिर ए दरी चप्पल पहिनत हे, है ना। और ओकर बाद मोर लिए का लाए हे, है ना। तो ये हरे मोर लिए लाए हे। तो आप मन सोचो, एमा जूती हो सकथे या फिर सैंडल हो सकथे या फिर हाई हील्स हो सकथे या फिर स्लीपर हो सकथे, है ना। तो चलो मैं ही बता देता हूँ कि आखिर मम्मी पापा का लाए हे मोर लिए, ठीक है। आप मन के साथ में ही ओपन करूँ एला, ठीक है। तो ये हरे ओकर खड्डा, जो कुछ अइसने दिखथे, है ना, काली चले गई से। ये करें ओपन। अब चलो ना देखा, ये देखो, ये हरे जूती मोर, ये देखो। तो ये नेवी ब्लू कलर के हरे मोर वाले जूती हा, और एकर जो हील्स हे वो हील वाले हरे, मतलब कि ज़्यादा हील भी नहीं है ना ज़्यादा, मतलब स्लीपर टाइप रथे ना वैसने भी नहीं है, मीडियम साइज के मतलब हील हेवे, छोटे से ही, ज़्यादा बड़े हील नहीं है। और एक कलर भी मोर फेवरेट कलर हरे नेवी ब्लू हा, और एमे छोटे से स्टोन दे हुए है जूती में, है ना, यहाँ पास, और एक हल्का से पट्टी। तो मोर पास ना ऐसे जूती सैंडल रहिस हे, पर मतलब थोड़ा बहुत कुछ ना कुछ डैमेज हो गे रहिस हे, मतलब कि कोई जगह की चुटकी टूट गे रहिस हे, तो कोई जगह की इलास्टिक ढीला हो गे रहिस हे, तो कोई मोर सैंडल जो है एकदम हील वाले है, ऐसे टाइप से रहिस हे। तो फिर मैं मार्केट वार्केट जात हूँ ना, तो मोला अधिकतर जूती ही ज़्यादा पसंद आथे, मैं जूती ही ज़्यादा पहनत हूँ, है ना। तो फिर मम्मी ह सोचिस हे कि एकर जूती ह थोड़ा हे हो गे, मतलब जूती है मोर पास, यही कलर में ही जूती है मोर पास में, है ना। पर वो जूती के है थोड़ा से जानथो ना, जूती के कुछ ना कुछ हो ही जाथे, तो ओकर साइड है ना यहाँ पास खुल गए है, तो फिर ओला सिलाए बर मैं ही भूल जात रहे हूँ, जब भी मार्केट जात हूँ तब भी। तो मम्मी ह मार्केट गिस हे तो देखिस होही ना जूती मन ला, तो फिर याद आइस होही कि नहीं रीना के लिए भी ले लेथन ऐसे करके। तो मम्मी हा बहुत प्यार से अउ मोर चॉइस को देखते हुए मोला लाए हे, ऐसी कलर के ही मोला ज़्यादातर पसंद आथे, ये ब्लैक और मतलब थोड़ा डार्क डार्क या फिर थोड़ा इंग्लिश कलर, ऐसे टाइप में मोला पसंद आथे। तो बहुत ही सुंदर जूती है, बहुत ही ज़्यादा अच्छा है और मोला तो बहुत ज़्यादा पसंद है ये वाली जूती है। और आप मन ला कैसे लगत है जो मोर लिए मम्मी हा जूती लाए है, है ना, ओला कमेंट करके बताओ, आपो मन ला पसंद आथे कि नहीं आथे तेला। फिर ये जूती मन ला निकाल डले हन, तो जूती मन ला भी खड्डा मन में डाल देथन, ओकर ओकर जगह में रख देथन, नहीं तो फिर नहीं रखबे ना तुरंत तो पूरा फैला टाइप हो जाथे, मतलब बाद में करहूँ करके देखबे ना तो फिर टाइम नहीं मिल पाए। तो एला पैक कर देथन। अउ ए हरे पापा के चप्पल, तो यहू ला भी डाल देथन एकर खड्डा में, बस पैक। ये हो। तो बंद। तो पापा अउ मोर चप्पल एदे पैक होके अब रख डले हूँ। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह बस अतने तक रहिस हे। आज के आप मन ला हमर ब्लॉग वीडियो पसंद आ गे होही तो लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो हमर चैनल जरूर सब्सक्राइब कर ले रहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा तको सेट कर ले रहू, ताकि जब वो नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन आप मन के पास मा पहुंच सके। तब तक संगवारी हो, हम जल्दी ही मिलबो एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।